DNS Entertainment। जहिया तू जइभी ससुरा जान हम मरवाऊगे, जहिया तू जइभी ससुरा जान हम मरवाऊगे। पहला समय अगिया लगाबे तोरे हाथ जरवाऊगे, पहला समय अगिया लगाबे तोरे हाथ जरवाऊगे। सीतामढ़ी प्रेजेंट बाय नीरज दिवांश लताउना। अभी आप सुन रहे हैं बंसीधर चौधरी को। तू ही छी मोर जान गे, तू ही छी पहरान गे, धड़कत हमर दिलवा के तू छहिया रहमान गे। तू ही छी मोर जान गे, तू ही छी पहरान गे, धड़कत हमर दिलवा के तू छहिया रहमान गे। दोसरा नाम के मेहदी लगई भी लड़ाओगे, दोसरा नाम के मेहदी लगई भी लड़ाओगे। पहला समय अगिया लगाबे तोरे हाथ जरवाऊगे, पहला समय अगिया लगाबे तोरे हाथ जरवाऊगे। सीतामढ़ी प्रेजेंट बाय नीरज दिवांश लताउना। हमारा से मुँह नहीं मोर गे, बिचो रहिया में नहीं छोड़ गे। तोरे वियोग में बहई जानू अखियाँ से लोर गे। हमारा से मुँह नहीं मोर गे, बिचो रहिया में नहीं छोड़ गे। तोरे वियोग में बहई जानू अखियाँ से लोर गे। दिलही जखम मर हम